दिल ह गदगद हो गे। अतेक खुशी अउ अतेक सम्मान जब एक कलाकार ला कोनो मंच म मिलथे, त अइसे लगथे कि वो कलाकार के तपस्या ह सफल हो गे। काबर के मैं तो अपन आप ला कोनो बड़ा कलाकार नहीं मानव, मैं ह तो एक बहुत छोटे से, एकदम साधारण से कलाकारी करे के कोशिश करत हंव। मैं अपन आप ला अइसे मानथंव, लेकिन ये आप मन के मया हे, पूरा छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के, दाई ददा, काका काकी मन के मया हे कि ओमन मोला अतका सम्मान देथे। छत्तीसगढ़ महतारी के कोख म, के गोद म मेंहा जन्म ले हंव, अउ मेंहा जब तक के मोर सांस चलही, पूरा कोशिश करहूं एक छत्तीसगढ़ी संस्कृति बर, छत्तीसगढ़ी कल्चर बर कुछ ना कुछ नवा अउ अच्छा प्रस्तुति आप मन के बीच म लाए के मैं हमेशा प्रयास करहूं। अउ मोर इही प्रयास के चलते एक बहुत सुघर, एक बहुत सम्माननीय फिल्म मोर हाथ म आए रहिस हे। फिल्म के नाम मंदरा जी हे। मंदरा जी एक अइसन कलाकार रहिस, जेन नाचा के जनक रहिस, जेन हमर छत्तीसगढ़ी लोक संस्कृति, छत्तीसगढ़ी नाचा के पुरोधा रहिस हे। ओकर भूमिका अदा करे के मोला मौका मिले हे। मैं हा ये मानथंव कि मोर कलाकारी के जीवन ह धन्य हो गे। अउ संगी हो, बहुत कठिन रहिस हे दाऊ मंदरा जी के भूमिका ला निभाना, काबर के कोनो साधारण से भूमिका अगर होतिस, राजू, राजा, सोहन, मोहन, अइसन कोनो पात्र होतिस, त ओला निभाए में कहूँ 19-20 हो जातिस, त वो काबिले माफी रहिथे। लेकिन संगी हो, एक अइसन महान शख्सियत के भूमिका, दाऊ मंदरा जी के किरदार ला निभाना, वो भी बिना ओकर कोनो वीडियो देखे, काबर के मंदरा जी के आज तक कोनो वीडियो, कोनो फोटो नहीं होवय। ओला देखे बिना ओला निभाए के एक चैलेंज मिले रहिस हे। अउ छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद मोला मिलिस कि वो फिल्म ला हमर राज्य सरकार ह टैक्स फ्री भी करे हे। संगी हो, एक छत्तीसगढ़ के पहली अइसन फिल्म हे, अब तक के लगभग 300-400 से ज्यादा छत्तीसगढ़ी फिल्म बन गे होही, लेकिन पहली फिल्म मंदरा जी हे, जेला सरकार टैक्स फ्री करे हे। तो ये सौभाग्य भी मोला मिल पाइस हे, आपो मन के मया, आपो मन के आशीर्वाद ले। साथे साथ अभी हाल फिलहाल में मोर एक फिल्म आए रहिस हे, फिल्म के नाम रहिस हे बेनाम बादशाह। ओकर गाना बहुत वायरल होए हे, फिल्म ला भी दर्शक मन बहुत पसंद करे हे।